భగవంతుడు సర్వత్రా వ్యాపించి ఉన్నాడు అన్నదానికి గుర్తుగా భక్తవరదుడైన ప్రహ్లాదు రక్షించడానికి నేడు నరసింహ రూపంలో అవతరించాడు ఈ అవతారం యొక్క పవిత్రతను పావనత్వాన్ని మనసా వాచ కర్మణ అవగాహన చేసుకున్న జగద్గురువు ఆదిశంకరులు మనకోసం మన కోసం ఈ లక్ష్మీ కరావలంబ స్తోత్రాన్ని అందించారు అది విందాం శ్రీమత్ పయోనిధి నికేతన చక్రపాణే भोगीन्द्रभोगमणिराजितपुण्यमूर्ते योगी शशाश्वतशरण्यभवाब्धिपोता लक्ष्मीनृसिंहा मम देहि करावलम्बं ब्रह्मेन्द्ररुद्रमरुदर्ककिरीटकूटी सङ्घट्टिताङ्ग्रिकमलामलकान्तिकान्ता लक्ष्मीलसत्कुचसरोरुहराजहंसा लक्ष्मीनुसिंहा मम देहि करावलम्बं संसारदावदहनाकरभीकरोरु ज्वालावलीभिरतिदग्धतनूरुहस्य त्वत्पादपद्मसरसीरुहमागतस्य लक्ष्मीनृसिंहा मम देहि करावलम्बं संसारजालपतितस्य जगन्निवास सर्वेन्द्रियार्थबडिशाग्रझशोपमस्य प्रोत्कम्पितप्रचुरतालुकमस्तकस्य लक्ष्मीनुसिंहा मम देहि करावलम्बं संसारकूपमतिघोरमघाधमूलं सम्प्राप्य दुःखशतधर्पसमाकुलस्य दीनस्य देव कृपया पदमागतस्य लक्ष्मीनुसिंहा मम देहि करावलम्बं संसारभीकरकरीन्द्रकराभिघाता निष्पीड्यमानवपुषः सकलार्तिना स्या प्राणप्रयाणभवभीतिसमाकुलस्य लक्ष्मीनुसिम्हा मम देहि करावलम्बं संसारसर्पविषदिग्धमहोग्रतीव्रा दंष्टाग्रकोटिपरिदष्टविनष्टमूर्ते नागारिवाहनसुधाब्धिनिवासशूरे लक्ष्मीनृसिंहा मम देहि करावलम्बं संसारवृक्षबीजमनन्तकर्म शाकायुतं करणपत्रमनङ्गपुष्पम् ఆరు యదుక్క ఆరుహ్య దుఃఖఫలితయాళు లక్ష్మీనుసింహ మమ దేహరావలంబం సంసార సాగర విశాళకరాళకాళ నక్రగ్రహగ్రసి నిగ్రహ విగ్రహస్య వ్యగ్రస్య రాగ నిచయోర్మినిపీడత్యక్ష్మీనుసి మమేహంబం సంసారసాగర నిమజ్జనముహ్యమానం దీనం విలోకయ విభోకరుణాని దే మాం ప్రహ్లాదఖేదరిహార పరావతారమీనృసింహ మమదేహి కరావలంబం సంసార ఘోరగహనే చరతో మురారే मारोग्रभीकरमृगप्रचुरार्धितस्य आर्तस्य मत्सरनिदागनि सुखदुःखितस्य लक्ष्मीनृसिंहा मम देहि करावलम्बं बद्ध्वा गले यमभटा कर्षन्ति यत्र भवपाशशतैर्युतं माम् एकाकिनं परवशं चकितं दयालो लक्ष्मीनुसिंहा मम देहि करावलम्बं लक्ष्मीपते कमलनाभसुरेशविष्णो यज्ञेशयज्ञमधुसूदनविश्वरूपा ब्रह्मण्यकेशव जनार्दनवासुदेव लक्ष्मीनृसिंहा मम देहि करावलम्बम् एकेन चक्रमपरेण करेण शङ्खा मन्येन सिन्धुतनयामवलम्ब्य तिष्ठन् वामेतरेण वरदाभयपद्मचिह्नं लक्ष्मीनुसिंहा मम देहि करावलम्बम् अन्धस्य मे हृतविवेकमहाधनस्य चोरैर्महाबलिभिरिन्द्रियनामधेयैः मोहान्धकारकुहरे विनिपातितस्य लक्ष्मीनुसिंहा मम देहि करावलम्बम् ప్రహ్లాద నారద పరాశర పుండరీక వ్యాసాది భాగవత పుంగవహృన్ నివాస భక్తనురక్త పరిపాాల పారిజాతలక్ష్మీ నృసింహ మమ కరావలంబం లక్ష్మీ నృసింహ చరణాబ్జమధువ్రత స్తోత్రం కృతం శుభకరంబు విశంకరేణ ఏ తత్పతి మనుజాహరి స్థేయాంతి స్థేయాన్ని తత్పద సరోజమకండం శంకరుల వారి చేత రచించబడిన ఈ లక్ష్మీ కరావలంబ స్తోత్రం మన దుఃఖాలను దుర్దశలను కష్టాలను కన్నీళ్లను తొలగించి శాంతి సుఖాలను ఆయుష్యు ఆరోగ్యాలను ఇస్తుంది స్మరించండి కరోనా నుంచి కాపాడబడండి